नाज़रीन हाणे अहम ख़बर आहे लाड़काने खां अवां शेयर कंदासीं जिते रेंजर्स स्कूल ते क्रैकर हमले जा सीसीटीवी फुटेजेस मंज़र आम ते अची विया आहिनि। सीसीटीवी फुटेजेस में जवाबदार के क्रैकर बम उछलाईंदे वाज़े तौर ते ॾिसी सघिजे थो। क्रैकर हमले जो रेंजर्स एहलकार जी फरियाद ते 5 जवाबदारनि ते केस दाख़िल कयो वियो हो। अहम तरीन ख़बर पे अवां सां शेयर करियूं लाड़काने खां जिते रेंजर्स स्कूल ते क्रैकर हमले जा सीसीटीवी फुटेजेस मंज़र आम ते अची विया आहिनि। सीसीटीवी फुटेजेस में जवाबदारन के क्रैकर बम उछलाईंदे वाज़े तौर ते ॾिसी सघिजे थो। क्रैकर हमले जो रेंजर्स एहलकार जी फरियाद ते 5 जवाबदारन ते केस दाख़िल कयो वियो आहे। मुनव्वर रिंद ब्यूरो चीफ लाड़कानो असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूद आहे। मुनव्वर ॿुधाइजो सीसीटीवी फुटेजेस जेके आहिनि क्रैकर बम हमले जा जवाबदारन के उन में वाज़े तौर ते ॾिसी सघिजे थो। आज लाड़काने में रेंजर्स पब्लिक स्कूल ते 19 तारीख़ ते जो क्रैकर धमाको कयो वियो हो उन जा सीसीटीवी फुटेज जेके आहिनि उहे सीसीटीवी हथ करे वरिता आहिनि। अहिड़ा सीसीटीवी फुटेज में ॾिसी सघिजे थो त रेंजर्स जो पब्लिक स्कूल आहे उन ते मोटर मेन रोड जेको आहे मोटरसाइकिल सवार जेके 2 नामालूम माण्हू आहिनि उन्हनि पारां क्रैकर बम जेको आहे उहो उछलायो वञे थो, जंहिंखां पोइ धुओं नज़र अचे थो त रेंजर्स पब्लिक स्कूल जे चौधरी जे अंदरि जेको आहे उहो धुओं भड़का ॾेई जेको आहे थिए थो। त अहिड़े हवाले सां कानून लागू कंदड़ जेके इदारा आहिनि या रेंजर्स जा जेके एहलकार आहिनि या हद जो जेको थानो आहे SSP लाड़कानो हिन सॼे मामले जी जेकी आहे उहा इंक्वायरी बि कराए रहिया आहिनि ऐं जेको आहे केस बि अहिड़ो CPD ते दाख़िल करायो वियो आहे नामालूम माण्हुनि जे ख़िलाफ़। रेंजर जे तर्जुमान इहो चवणु आहे त असां हिन सॼे जेको मामले जी इंक्वायरी करे रहिया आहियूं। CCTV फुटेज जे ज़रिए असांखे तमामु घणी मदद मिली सघे थी हुन में। ठीकु आहे मुनव्वर रिंद, वॾी महिरबानी मुंहिंजा तफ़सील ॿुधाइण जे लाइ। नाज़रीन इन सां गॾु बुलेटिन पर जी पुॼाणी ते पहुतो। हर वक़्तु बाख़बर रहण जे लाइ ॾिसंदा रहो धरती न्यूज़।